همدا به چې زه قسمبوټ ته لاړم و 10 بجې به وې کار نه زه به ډېر ناوخته تلم دې ټولو مزدورانو نه نواب به دقسې ناست و رالي دا مردار سر دې ورک شه نشته کار ځه ریتي میتي مه چڼوه نن ما څه به کور نه مې ترکاري وړله ډبې به راسه ټیفن به و چې ډبي ته به یې وکتل څه شی دي پکې مسعوده ما لنډه راځه راځه کار شته د هوټل ډوډۍ دې ورکه شي حقه ډبي باندې امیدان ځای کو پس بیا به ویله کله مزدوران نه نواب له ویل بیا خرچه په کار دی یار امیر صاحب تاله څه خرچه درکړې نو څه شی درکړم جب کې مې 25 روپۍ دې مړه نشته ځه مرداره کار نشته ورک شه مردار سر دې ورک شه اب اکثر دا خبره ډېره پوه और अभी पसंद करते हैं اقبال دا خو دې اقبال بچ اقبال له بچ کنه دا پیمنټ په ته نو مې شه دا مزدوران ورپسې ډېر نه ختی اقبال پسند دا چل چې وته وو जी सर जी वो सर 3.5 फीट का सर बताया था जी या सर आप पनी के ये इधर मच्छर बहुत ज्यादा है सर जी इकबाल बाग सर कमी चीज चौदह खबर है और हम तोड़ दे ये बुला जा हम तोड़ दे गप लगो सही है गप जरा मार शणे तोड़े बहुत सौदा का बेको प्राण पे लगो न कटाई बेको न मा बोतल तुझे डेटिंग बारिंग डाले हेलो हाँ इमरान मो खबर है हाँ पसर दे डाले हाँ जरा लमजा हाँ जन अस्पताल ते सुसा तुझे तेरा कार संभाल का एरे का पसर डाल दे मैं तो चलो जन अस्पताल ते मंडा आम यार खुदा साद अब मंडा लो गरीब बजे तुम ना अभी बस ये महमद से तो पेरावन शेरशाह ते बदाड़ में जिकल महमद ज़्यादा बोतरी में मंडा अरे बड़ा पामिर से आखिर को से 25 लाख रखे पुका मिली लेबर सही है जमीन से ठीक है सही है बस रगा रखे को हां न दे रगा ना कम न दे रगा मुर्दा रगा दारे टोल शर्मा वाले कार दा करे आ बदा किसे करे आमिर साहब